हाँ भैया, हाँ, होवत हे। हर साल वही चला बनाथे रावण। अगर मैं ओकर डौकी रहते ना, तो कभी नहीं बनन देते, पता है? सही बात है। का ओकर डौकी, का ओकर डौकी? मैं नहीं सुनत हों का तुंहर मन के बात ला? का सुनत हस, का मोर डौका रावण बनत, तुमन ला का जियान पड़त हे? हमन ला का जियान पड़ही? पड़त हे तभे तो खजवात हे का नाक गोठियावत तुमन ला। काबर खजवाही हमन ला? ते कर ना बोला जात नहीं तो डौका से। रावण, रावण। का रात दिन डौका डौका करत हस ते, हाँ? हो गया, तुंहर भर गे, जाओ तुमन हा, हमन ला भरन नहीं भरा, एक ओकर मुंह पानी नहीं भरा ना हम। बाद भर ना तो जा रहा तो कोन कहाथे तोला भरे बर? काबर ते रावण वावन काबर बनथस रामलीला में? अरे बाप रे, एला कैसे पता चल सारी गांव भर ला पता हे रावण बनथस। अउ सब झन का कथे मोला? रावण के बाई। मोला अच्छा लगी सुन के वइसने? अभी गोठियाइस हे, एकर करा हवा दुआर आगे ले ना गोठ रावण। अरे मैं नहीं जानों कुछ चीज ला। ते रावण नहीं बनस, मतलब नहीं बनस। बल्ला भाई, ओए। अब कैसे करबो? अब तो नहीं बनन देत हे। अब वो छेंकत हे, तो उही हर बनही भैया। हाँ, मैं बन जाहूँ रावण, पर ओला नहीं बनन दों रावण वो देखेगा। साला रावण बनही तो बना दे। इसने में तेकर ले नहीं बने भैया, वो डांड़ पैसा हे तेला मांगबो, तब बता। अभी रावण बनहूँ का, तो अभी रावण वो। हम बन जाबो रावण। तोला सहरात होही तो नाक बड़े बड़े होही, साले नहीं तो। उहाँ रावण बनहूँ कहिके खंद के आया। त नहीं बनूँ मैं रावण। सब मई लोगिन कोनो ऐश्वर्या राय बनना चाहथे, श्रीदेवी बनना चाहथे या आलिया भट्ट बनना चाहथे, ये साले रावण बनना चाहथे। तुमन ला सब झन जानथे, मोला कोनो नहीं जाने, सब झन जानही अब रावण बनहूँ त। तोर डौकी हरों करके। मोर डौकी हरे, मोर नाक ला कटा दिस। रावण। हाँ, हाँ। रावण। का हे? अरे गोड़ ला पटक ना। गोड़ ला पटक के बोल। ते जानत हस, मैं लंका के रावण हों। अउ काकरो बात ला नहीं सुनों। हाँ। विभीषण, चरण में गिर। भैया, हाँ, हाँ। प्लीज, उसको छोड़ दो। मान जा भैया। हम किसी का नहीं सुनते। अबे लात ले मार ना ओला।